हाँ चंडवायो नजर आग भरी माग नूर जो बीलादी मस्त थी कयो जश्न हुजूर जो। करमपुर में 12 रब्बिल अवल जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हवाले सां अहले सुन्नत बरेलवी जमात तरफ़ां जश्न रैली कढी वई। मौलाना सदरुद्दीन हुसैनी, हाफिज़ खैरमुन जाफरी, हाफिज़ जावेद अहमद सुमरो, हाफिज़ जानमन ओडाणो, हाफिज़ रहमतुल्लाह इरफानी, उस्ताद मोहम्मद इब्राहिम शेख, जुल्फ़कार अली मलिक ऐं ॿियनि अॻुवाणी कई। जश्न रैली जो आगाज़ जामिया मस्जिद नूर मुस्तफ़ा खां कयो वियो। नाके चौक वटि इलाइक़े जे मुख़्तलिफ़ ॻोठनि खां आयल नंढनि वॾनि जुलूसनि मरकज़ी जश्न जुलूस में शिरकत कई। जश्न जुलूस रैली ईदगाह खां थींदी ॾियाणी स्टान खां गुज़र कंदे दुआ चौक वारे रस्ते खां कोट आरब ख़ान जाफ़री पहुती, जिते मुख़्तसिर ख़िताबनि में ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अहमियत बयान सां गॾु नात ख़्वाननि नात पिणु पेश कया। जश्न जुलूस में शरीक आशिकान रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नंगर पिणु खारायो वियो। साॻे रस्ते ज़रिए जुलूस वापसी में ॾियाणी चौक ते पहुतो, जिते मुख़्तसिर ख़िताब खां पोइ नात पेश कया विया। तंहिंखां पोइ मरकज़ी जुलूस ईदगाह ग्राउंड ते पहुतो, जिते जलसे जी सूरत इख़्तियार करे वियो। बरेलवी उलमा इकराम ख़िताब कंदे 12 रब्बिल अवल ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अहमियत बयान कई ऐं नात पिणु पेश कया विया। जश्न रैली ॻोठ कालू ख़ान ओडाणो में पहुती, जिते हाफिज़ जानमन ओडाणो, शबीर ओडाणो, उस्ताद नज़ीर अहमद ओडाणो ऐं ओडाणा बिरादरी पारां आशिकान रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे लंगर ऐं मशरूबात पेश कया विया। तंहिंखां पोइ जश्न रैली करमपुर लाड़ो वारे इलाइक़े लाहौती अनवर अली मीराणी ऐं नज़ीर अहमद पांवार जे होटल ते बि पहुती, जिते जश्न रैली में शरीक आशिकान रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं इलाइक़े जे माण्हुनि खे ख़ैरात जी मानी खाराई वई। करमपुर पुलिस जश्न जुलूस खे सख़्त सिक्योरिटी पोइ ॾिनी। पुॼाणी ते ईदगाह ग्राउंड करमपुर में दुआए ख़ैर सां जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रैली जो इख़्तिताम पिणु कयो वियो। कैमरामैन टीम सां गॾु जावेद उस्मान बिजराणी, JTN न्यूज़ करमपुर। गुलन थदड़ियूं पायूं थियूं हवाऊं, ओला ओभर उत्तर ऐं ॾखण ॾे रुगो सल्ले आला जूं सदाऊं। वबा मौसम आमीला दवारी, गुलन थदड़ियूं पायूं थियूं हवाऊं, ओला ओभर उत्तर ऐं ॾखण ॾे रुगो सल्ले आला जूं सदाऊं। मीलाद मल्हायो, मीलाद मल्हायो, समूरा लोडने था पखी गैरो ऐं कोयल कबूतर हिक ॿिए खे मुबारकूं ॾियनि था। मूंखे रब जो कसम वादो नामे वण टिण बि समूरा लोडने था पखी गैरो ऐं